जई बताए राजा फिर कही आईबा। नमस्कार प्रणाम। तो का हाल बा भाई लोग। तो हम आज बात करे वाला बानी अवधेश प्रेमी के बारे में। जौन भी गाना लेके आवलन भाई लोग काफ़ी चर्चित गाना रहेला। फिर से बवाल एगो गाना लेके आ गइल बाड़न जौन ऑर्केस्ट्रा सॉन्ग है भाई लोग। तो रउआ लोग भी गाना नहीं किलो सुन ले तो जाके सुन सकतानी। हम ए वीडियो में पूरा डिटेल्स बता देतानी भाई लोग। वीडियो में बना रहलो जरी से लेके अंत तक। तो भैया लोग ई गाना 3 दिन पहले आई बा यूट्यूब चैनल पर अवधेश प्रेमी पर्सनल पर ई गाना आइल बा जौन खुद के अवधेश प्रेमी के चैनल ह। तो जाके सुन सकता रहो। मारो दन दन 2.0 जौन गानवा आई रहे जाता रह लंदन वही पर ही गानवा बा मारा दन दन। तो भाई लोग पूरा विश्वास बा अब की के सीजन में ई गाना पूरा ऑर्केस्ट्रा में इहे बाजी। तो रउआ लोग से बता दी ई गाना इंस्टाग्राम पर बहुत जल्दी ट्रेंडिंग में आ जाई। हमरा पता बा भाई लोग तू लो रील बनई बोलो चाहे ना बनई बोलो लेकिन लड़की सब यही गाना पर रील बनैया सन। हम दिल से कहते नहीं भाई लोग आ नइखे विश्वास तो 10 दिन के बाद तू लोग देख लिया लो ई गाना ट्रेंडिंग में आ जाई इंस्टाग्राम पर। अगर तोहरा लोगन के ई गाना नइखे मिलत तो अपना यूट्यूब के डिस्क्रिप्शन में एक लिंक डाल देले बानी। तो भाई लोग वहाँ से भी जाके तू लोग गाना सुन सकता रहो। जौन गाना के बोल बा मारा दन दन 2.0 अवधेश प्रेमी के काफ़ी सुपर हिट गाना ऑर्केस्ट्रा गाना है भाई लोग। तो रउआ लोगन से एगो बात बता दी अपना भी गाना के प्रमोट करावे के चाहता नहीं हमरा से तो हमरा यूट्यूब के डिस्क्रिप्शन में हमारा नंबर बा व्हाट्सएप पर मैसेज या कॉल जरूर करा लो भाई लोग और अपना भी गाना के प्रमोशन कराव लो। तो भैया लोग जाते जाते हम अपन परिचय दे दी। हम शायर माइन नारायण निराला। हमारे यूट्यूब चैनल के नाम हो बिहारी शायरी मस्ती। अगर ई वीडियो फेसबुक पर देखता रहो तो फेसबुक के भाई लोग फॉलो कर लो। ऐसा ही हम ट्रेडिंग गाना पर वीडियो बनावत रहनी और रउआ लोगन के हम देखावत रहनी। तो भाई लोग अपना भाई खातिर फुल सपोर्ट कर लो। वीडियो के एगो लाइक और कमेंट कर दिया लो भाई लोग। तो हम फिर मिलें अगला वीडियो में। तब तक के लिए बाय दोस्तों।